तो दू गो दिग्गज के भोजपुरी इंडस्ट्री में गाना आने वाला है, पवन सिंह और खेसारी लाल यादव। तो जे भी खेसारी लाल यादव के फैन वीडियो को पूरा देखिए जा भैया, हम यह बताइब कि दोनों कलाकार एक संगे गाना रिलीज होता। पिचकारी के पावर आ पवन सिंह के डाले दे, कहे से कि भैया दोनों कॉम्पिटिटर अब एक्टिव हो गए बन जा। लेकिन खेसारी के कहल जाता कि भैया ये गाना बहुत ही बेहतरीन लेवल के भोजपुरी इंडस्ट्री में अपन दम दिखाई। आ होली में कहल बा कि जब तक खेसारी के गाना ना आई तो भैया मजे ना आई। आ खेसारी के गाना ई देखा तड़ जा कि पिचकारी के पावर के पोस्टर लॉन्च हो गई बा। आ जे भी खेसारी के फैन हो भैया वीडियो को एगो लाइक करके वीडियो के शेयर जरूर करिए जा। कहे से कि होली के दिन एक महीना बा, लेकिन अब गर्दा उगड़ावे खातिर अपन गाना धीरे धीरे छोड़ा तड़े खेसारी लाल यादव। पावर स्टार पवन सिंह के भैया देखले ओकरा जा कि होली में खास करके 2 गो गाना आई चाहे 3 गो गाना आई, लेकिन खेसारी लाल यादव अपना गाना एकदम बौछार कर देते हैं भोजपुरी इंडस्ट्री में। पिछला दिन आई रहे खेसारी लाल यादव के गाना आपका तो टेढ़ा है भैया, कितना गाना गर्दा उड़ैले रहे। ये तो माने वाली बात बा कि खेसारी लाल यादव दूसरा पिलर हड़न भोजपुरी इंडस्ट्री के। जब तक खेसारी का गाना नहीं आएगा और भोजपुरी इंडस्ट्री में नहीं बजेगा ना, तो उनके फैन भैया जितने चाहने वाले हैं ना बिहार में भैया नाराज हो जाएंगे। किसका कितना इंतजार है भोजपुरी में होली वाला गाना, एक छोटा सा कमेंट करके जरूर बताइए।